संगवारी हो, छत्तीसगढ़ म एक धमाल कमाल फिल्म चलत हे, जेकर नाम हे ले शुरू होगे मया के कहानी। त संगवारी हो, काली जोहर ये फिल्म के हीरो हीरोइन अमलेश नागेश अउ एल्सा घोष आप मन से फिर से मुखातिर होए बर जात हे, मतलब मुलाकात करे बर जात हे। 50 दिन अतिक फिल्म चले हे, तो ओकर बर धन्यवाद करे बर फिर से टॉकीज मन में जात हे, चुनिंदा टॉकीज मन में जावत हे। तो आप मन ला एक बार अउ चांस हे कि मिले बर, ओखर से मुलाकात करे बर, वीडियो बनाए बर, फोटो खिंचाए बर एक अउ मौका हे। और ये फिल्म के 50 दिन पूरा होए के उपलक्ष्य में पार्टी रखे जाए के प्लान बने रहिस हे, लेकिन सतीश सर के तबीयत थोड़ा सा डाउन होए के वजह से ओला कहीं ना कहीं दुरिहा दिस, अभी नहीं होने वाला है। तो रही बात अमलेश नागेश से कहाँ और कैसे मुलाकात करना है, तो बिल्कुल आप मन हा काली जोहर 11 बजे प्रभात टाकीज में पहुंच जाहू, 2 बजे के शो में भिलाई के आसपास पहुंच जाहू और 3 बजे के शो में दुर्ग में। तीन जगह हो गए। ओकर बाद शाम को 6 बजे आप ला धमतरी में, तो चार जगह कल आप मन से मिलने वाला है हीरो और हीरोइन एल्सा घोष और अमलेश नागेश। तो इखर मन से आप मन मुलाकात कर सकत हो, वीडियो बना सकत हो। ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट्स करके बताहू, ज्यादा से ज्यादा शेयर कर दो ताकि सब झन ला पता चले। ऐसे नहीं कंजूसी मत करू कि कोनो मत पता चला, मैं ही बढ़ जाऊँ, ऐसे नहीं, सब ला पता चलना चाहिए। ज्यादा से ज्यादा शेयर कर दो और दबा के शेयर करो, दबा के लाइक करो और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। 1 लाख फैमिली जल्दी से करना है कंप्लीट और सेलिब्रेशन मनाएंगे हम ना, तो जल्दी जल्दी करो, कंजूसी बिल्कुल नहीं करो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।